तो जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे ये चिखला भरे अउ बारिश भरे ब्लॉग में आज के। और अभी दिन है बुधवार, और बुधवार के छाहे बहार और भयंकर टाइप के पानी गिरे हे संगवारी हो, और अभी भी टिपिर टापर चलतेच हे। और मैं आहूँ हमर गांव के, मतलब रक्सेल भंडार कोती, भंडार कोती जे कोती हावे भंडारपुर और हे भोथली गांव। और भोथली गांव कोती आहूँ, जेती हावे हमर गांव के नदी, और भयंकर टाइप के, खतरनाक टाइप के हे चलत संगवारी हो, का कथे, पूरा हे ते हे दे, आप देख सकत हो दे डोली में दे, अलकरहा जमगरहा टाइप के, मतलब पानी हल गिरत हे और मजा आ गे हे। अउ मैं हा का चीज बर आहूँ तेल तुमन ल बता देत हूँ। मैं आ रहे हूँ वीडियो अपलोड करे बर, काबर कि हमर घर कोती नेटवर्क ह एकदम करांजन रहिथे संगवारी हो। त ये कोती आथों मैं वीडियो अपलोड करे बर, अउ जेकर मैं वीडियो अपलोड करे बर आथों, वो जगह के सीन ह अउ अलकरहा बेदर्दी टाइप के हावे हे। ये दे मोर खड़े हे गाड़ी, ये दे स्कूटी मोर, और ये ह जस्ट बैकग्राउंड देख सकत हो, ये दे कौन से जगह हरे तेल बताहू तुमन कमेंट करके। और ये वाले डोली ह घलो तरिया बन गए संगवारी हो, आहा दे आनी बानी रात रानी के मछरी मन ह अलकरहा खदबित खदबित इही भूलका कोती जावत हे दे। आहा दे देख सकत हो आप मन, खतरनाक टाइप गदगद गदगद पानी निकलत हे। ये डोली हरे के तरिया हरे ते समझ में नहीं आत हे। उसने अहू कोती ये ह भयंकर टाइप के करांजन टाइप के चोरो बोरो हो गए हे। और अभी सबो गांव हो गए संगवारी हो, बहुत ज़्यादा पानी अभी आ हे और अति से ज़्यादा अति हो गए हे दे, मेड़ ला फोड़ दे हे पानी ह। और ये ह फिलहाल नरवा जावत हे दे, ये देख सकत हो आप, आहा दे जतका देखू ततका आप मन ला पानी पानी ही दिखी हे, जबकि एमे धान हावे हे तरी में एकर, लेकिन टिहुं टिहुं टिहुं, टैं टाहेड़ो टीटू, टैं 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 हो गए हे। अब का कर डारबे। और हमर कई झन संगवारी मन आत हे जात हे, और हमर भोथली वाले संगवारी मन ह फिलहाल अपन शरीर ला गरम करे बर मेढ़ा कोती जात हे संगवारी हो, दे छत्ता मत्ता धर धर के, काबर कि वहाँ शरीर गरम करे के दवाई मिलथे। त वो दवाई ले बर कई झन संगवारी मन, अभी दू तीन झन मन अउ हमर आए रहे हो, तहू मन गिसे दवाई ले बर। त जेकर जेकर से जमथे ते मन दवाई पियो, बिल्कुल आपसे निवेदन हावे हे। और बड़ सुग्घर जबरदस्त टाइप के नज़ारा देखे ल मिलत हे, मिले बर, लेकिन जबरदस्त नहीं कह सकन संगवारी हो, काबर कि जम्मो धान के दही के मही कर दे हे, त मैं त लस खा गे। या हा दे देखत हो, हा दे। हाँ हो, हो कथों का मैं तो खतरा टाइप के पानी और राहत दे कोती, ये देखो मन मेढ़ा जाए बर निकल गए, बेचारा मन हे, दे आत हे, जात हे। और आहा दे कोती घलो देख लेव, ए हरे ए साल के सावन के पानी, जे ह कर दे हे हलाकानी भयंकर। और संगवारी हो, ए हरे ए दे नान नान दिखत होही आप मन ला, लेकिन तीर से देखहू तो समझ में आही। ए हरे मछरी, ए दे, जेमन ह पोट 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 करतेच हे। अउ ए मन ह, जब पानी ह ए पुलिया के ऊपर कोती ल चले हे ना, तब ए मन ए कोती फटका हे संगवारी हो। ए दे, ए पुलिया के जस्ट ऐसे ऊपर कोती ल जब पानी चले हे ना, तब ए मछरी मन ह ए कोती फटका फुटकी का गे हे बिचारा मन ह। अउ इही मछरी ल धरे बर अभी चार पांच झन टूरा मन आए रिहिसे, अउ ओमन धरत रिहिसे। वहाँ कोती मछरी खाए बर घलो कोकड़ा ओकड़ा मन ह मंगत भिड़े हावे हे, अउ अपन अपन पेट के सब खुराक ल देखत हावे हे। अउ इही मंझनिया के बेरा हे संगवारी हो, त सुग्घर अकन लगत हे, लेकिन मौसम ल आप देख सकत हो, अभी भी पानी टिपिर टापर लखन से रामचंद्र की जय होने वाला हे। त जोर से पानी गिरइया हे, त मैं जात हूँ घर, और तुमन बिल्कुल वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, ये तो हरे हमर गांव के नदिया, देख लेव आप मन। आह दे, ओ माय गॉड, विचित्र टाइप का पानी चलत हे संगवारी हो। अउ ये वाले बांध के पूरा गेट ला खोल दे गे हे, तहस नहस हो गे हे, चिड़ी पिड़ी हो गे हे। अउ ये पूरा बनिहार मन ला लेगत हे खेरावार के टूरा ह। ओ हो, ओ कथों का मैं तो संगवारी हो, तीर में जाल घलो नइ भावत हे, काबर कि इतना जोर से बाजत हे ह, मोर आवाज आत हे, नहीं आत हे, ठसन नहीं परत हे मुँह ला। ओ माय गॉड, आहा, अलकरहा पानी, मतलब अलकरहा पानी। अउ ए कोती देख सकत हो, ओह, एला संउहत गोठियाना, बताना मुश्किल हे। पूरा ओतरी कोतरी, टेंगना वेंगना सब बोहा गे संगवारी हो ए डहन। अउ पूरा ढोढ़िया ओढ़िया के पूरा हालत पस्त करके रखे हे पानी यहाँ पे। गिरिस ते अलकरहा गिरिस, अउ नी गिरत रिहिस ते अलकरहा बखानत रहेन। फेर दिस ते छप्पड़ फाड़ के दिस, ते अतिक पन फाड़े हे कि सिलात नइ हे, अभी तक गिरतेच हे। ये देखो संगवारी हो, ये ह हमर गांव के नदिया ह, इही कोती ले माटेकट्टा वाटेकट्टा होत मुरमुंदा कोती जाथे। ते वाले सीन हरे ये ह। ये ह वह दे दिखत ते माटेकट्टा के डोंगरी हरे, वो दे। अउ ए कोती के नजारा आप देखव, जेन जेन मन ह घर में खुसरे हे, तिकर मन से निवेदन हे, अभी बाढ़ के पानी बहुत ताबड़तोड़ हो गए हे और एक प्रकार के बहुत ही खतरनाक पानी पानी दिखत हे। यहू कोती, यहाँ ईटा भट्ठा कोती पूरा भरा गए हे। जौहर जलरंग पानी कथे तिही हरे। अउ एक कका ह कहत हिसाब से देखत हे। ओहो। माई भूलका ले अलकरहा निकलत हे, वो छोटे छोटे भूलका मन डाले कम निकलत हे। अउ ये गाड़ी वाले हा, ये हमारा पंकज गाड़ी वाला, बाय बाय नोनी हो। ये हा बनिहार डोहारत हे टूरा हा, अतिक पानी में। त संगवारी हो, अभी अभी हमन एदे नरवल क्रॉस करके जस्ट भोथली बाजार आ हन, अउ एदे भजिया नपा के मोर माड़े कका भतीजा खावत हन एदे मिर्चा के संग में। संगवारी हो, ये हरे भोथली के वाले नरवा, अभी आप मन देखत रहे हो, ते फुल बाढ़ आए सन हो गए हे, ले देख गाड़ी मन नहकत हे। अउ ये वीडियो ह कोंदा हो गए हे, एकर मतलब ये हे संगवारी हो कि ये वीडियो ल बनात रहे हों, मोला समझ में नहीं हे, मैं वॉइस कैसे नहीं आइस ते, तेकर सेती मैं खात खाते वाले में वॉइस ओवर कर दे हों, तुमन ला समझ में आ जाए कि, लेकिन भजिया भले गरम हे संगवारी हो, वो दे लस खाए सन लगत मोला, अउ इसने बोले हों मैं वीडियो में घलो, तुमन देखव। अउ ये दे संगवारी हो, खाए वाए के बाद में मस्त चाय मंगाएन दू ठन तात तात, काबर कि ठंडा लग गे रिहिस हे। अब कका कथे चाय पीबो चल, इसे कही त हमन चल के चाय पिए बैठ गए हे दोनों झन। अउ बढ़िया से मंगा हन। अउ ए डहन बढ़िया बाजार आज भरा हे, दिन बुधवार के भोथली बाजार होथे। बहुत दिन के बाद में आज भोथली बाजार आए रहे हों मैं हा, वो भी वीडियो अपलोड करना हे इसे करके, तो बहुत अच्छा लगिस भोथली बाजार में। अउ अब घर जाए के बेरा हो गए, तो मैं हा घर जाए बर अब निकलबो चाय वाय पी पुआ के, तो चलथन हमन हा। तो संगवारी हो, फाइनली एदे अभी आ हूँ, वो डहान ले घूम घाम के नंदिया कोती ले। तो भयंकर पानी हे संगवारी हो, हकीकत में आप जम्मो झन देखे हव हो। और अभी मोर वीडियो आए से हमन बस्तर टूर गे रहेन ते वाले, जेमे आप जम्मो झन के भले प्यार मया दुलार मिलत हे, आप जम्मो झन देखत हो। एक कन वीडियो हा बहुत लंबा डाल परे हों संगवारी हो, ओला दू तीन भाग करके डालना रहिस हे, तेकर बर क्षमा चाहत हूँ आप जम्मो झन ले। अब के वीडियो मन हा थोड़ा शॉर्ट में आही, और अभी वीडियो आने वाला है गंगरेल बांध के, माता अंगार मोती मंदिर हमन गे रहेन ना घूमे ला, वहाँ के यही बहुत ताबड़तोड़ वीडियो है। आप ला मतलब अभी के लाइव दर्शन करे ल मिलही, प्लस वहाँ के प्राकृतिक नज़ारा और वहाँ भी का का चलत हे, वो सब चीज़ आप जम्मो झन ला देखे मिलही ब्लॉग में। बहुत खूबसूरत ब्लॉग बने हे वो वाले ह। तो आप जम्मो झन के आगू में अभी एक दो दिन में आ जाही, तो ओकर अगोरा आप जम्मो झन करत रहा। और मोला खुद अगोरा है कि मैं वो वाले ब्लॉग ला डालहूँ ऐसे करके। ओकर बाद अभी कंटिन्यू ब्लॉग आप जम्मो झन के आगू में एक दिन दो दिन के आड़ में आते रही। और फिलहाल तो अभी पानी ह भले गिरत हे, त घर में सुस्तात हों संगवारी हो। तहन भई गे खेती किसानी फिर से चालू करना है। परहा लगाए के बचे हे, हमर सिरा गे, दूसरा घर के, जे हमर घर के बगल वाले घर के हम जाथन। त अभी अभी भजिया खा के आ हन बाजार ले हे के, भोथली बाजार ले, तब थोड़ा ठसलगहा असन लगत हे, मस्त लग रही भजिया ओकर, अउ मजा आ गिस हे। त आपो मन ह वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बता दहू, और बिल्कुल गोठियाहू संगवारी हो, कैसे लगथे, का लगथे। बिल्कुल आप जम्मो झन जब तक कमेंट नहीं करहू, तब तक मोला ठसा नहीं परे, त आप मन बिल्कुल कमेंट कर दहू कि वीडियो ऐसे लगिस, त वैसे होइस, वैसे होइस, जो भी है। और चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दहू, और एक ठन लाइक तो ठोंक ही दहू वीडियो ला। तो मिलथन हमर नवा वाले अवइया वीडियो में, तब तक के लिए आप जम्मो झन से जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय श्री राम।